का रवा जानत बानी की ड्रैगन फ्रूट रवा के डायबिटीज के प्रबंधन में मदद कर सकेला। कि आपके थाली में रंग अवरी स्वास्थ्य दोनों के तड़का जोड़ सकता। ड्रैगन फ्रूट ना सिर्फ देखे में सुंदर होखेला, बालुक बहुत स्वस्थ भी होखेला। डायबिटीज के मरीज खाती ई बहुत फायदेमंद हो सकता। आई जानल जाव की ड्रैगन फ्रूट डायबिटीज के प्रबंधन में कैसे मदद करेला। कम ग्लाइसेमिक इंडेक्स ड्रैगन फ्रूट में ग्लाइसेमिक इंडेक्स कम होखेला, मतलब कि एकरा के खइला से आपके ब्लड शुगर में तेजी से बढ़ोतरी ना होखेला। अगर रवा डायबिटीज के मरीज बानी तब ब्लड शुगर के स्तर के नियंत्रित करे खातिर ड्रैगन फ्रूट एगो बढ़िया विकल्प बा। फाइबर से भरपूर ड्रैगन फ्रूट में प्रीबायोटिक फाइबर होखेला जवन चीनी के अवशोषण के धीमा करेला। ई आपके अचानक ब्लड शुगर के स्पाइक से बचावेला। ड्रैगन फ्रूट खइला से आपके चीनी के स्तर संतुलित रहेला अवरी आप ज्यादा ऊर्जावान महसूस करेनी। एंटीऑक्सीडेंट के खजाना। यह फल में विटामिन सी, फ्लेवोनॉइड आ फिनोलिक एसिड जैसन एंटीऑक्सीडेंट होला जवन सूजन के कम करेला आ कोशिका के नुकसान से बचावेला। डायबिटीज से शरीर में सूजन होखेला, लेकिन ड्रैगन फ्रूट एकरा से लड़े में बहुत उपयोगी होखेला। बेहतर पाचन खातिर फायदेमंद ड्रैगन फ्रूट में एगो प्रीबायोटिक होला जेकरा के डीएफओ ड्रैगन फ्रूट ओलिगोसैकेराइड कहल जाला, जवन आंत के स्वास्थ्य खातिर फायदेमंद होला। स्वस्थ आंत इंसुलिन के संवेदनशीलता में सुधार करेला अवरी ब्लड शुगर के स्तर के भी स्थिर राखेला। ड्रैगन फ्रूट खाए के मत भूली। कम कैलोरी वाला स्नैक। अगर आप अपना वजन के नियंत्रित कर रहल बानी त ड्रैगन फ्रूट एगो सही स्नैक विकल्प हो सकता। ई कम कैलोरी अवरी वसा मुक्त होखेला, जवना के चलते अपराध बोध से मुक्त हो जाला। ऐसे एकरा के अपना वजन घटावे के आहार में शामिल कईल मत भूली। ड्रैगन फ्रूट कैसे खाए के बा। एकरा से रवा फल के सलाद भा फल के रस बना सकेनी। रवा ड्रैगन फ्रूट के दही भा दलिया में मिला के भी खा सकेनी। ड्रैगन फ्रूट के अपना आहार में शामिल करके आप डायबिटीज के बेहतर तरीका से प्रबंधित कर सकतानी अवरी अपना स्वास्थ्य के बढ़ावा दे सकतानी। आजमाई, ई सुंदर फल सचमुच चमत्कार कर सकेला।